Listen up, because I'm only going to say this once. My name is Ibrahim Traore. कैप्टन इब्राहिम ट्राउरे ना सिर्फ बर्कीना फासो के अबूरी सदर हैं बल्कि वो अफ्रीका में एक नई इनकलाबी बेदारी की अलामत बनकर उभरे हैं। उन्होंने फ्रांसीसी असर रसूख को मुस्तरद करते हुए रूस से दिफाई ताल्लुकात कायम किए और साहिल रियासतों के इत्तेहाद की बुनियाद रखी और मुश्तरका करेंसी और पासपोर्ट जैसे जुर्रतमंदाना ख्वाब पेश किए। उनकी क़यादत में अवामी शिरकत, मकामी मईशत का फ़रोग और बरेआज़मी वहदत का पैगाम नौजवान नस्ल में उम्मीद की किरण बन चुका है। President of Burkina Faso, and I'm here to tell you something that's been burning in my heart and in the hearts of millions across Africa. ट्राउरे का विजन सिर्फ एक नारा नहीं बल्कि एक अमली जद्दोजहद का आगाज़ है जो अफ्रीका की तकदीर बदल सकता है, और इसी हवाले से हम बात करेंगे आज की इस वीडियो में। अस्सलाम वालेकुम जी, मैं हूं मैमूना लतीफ़ चीमा और आप देख रहे हैं VLC पाकिस्तान। नाज़रीन, अफ्रीकी बरे-आज़म एक तरफ कुदरती वसाइल जैसे सोना, कोबाल्ट और लिथियम से माला माल है तो दूसरी तरफ नौआबादियाती तसल्लुत, मुआशी लूटमार और सियासी अदम इस्तेहकाम का शिकार रहा है। गुलामी से आज़ादी के दावों के बावजूद आज भी अफ्रीका आलमी ताकतों के मुआशी और सियासी दबाव में जकड़ा हुआ है। यहाँ जमीन से कीमती खजाने निकलते हैं मगर आवाम गुर्बत और भूख में डूबे हुए हैं। ऐसे तारीख हालात में तारीख कभी कभी ऐसे रहनुमाओं को जन्म देती है जो महज इक्तदार नहीं बल्कि इनकलाब का ख्वाब लेकर आते हैं। बर्कीना फासो के अबूरी सदर कैप्टन इब्राहिम ट्राउरे उन्हीं नडर शख्सियात में से एक हैं जिनका विजन न सिर्फ अपने मुल्क तक महदूद है बल्कि पूरे अफ्रीका के लिए एक नई उम्मीद है। इब्राहिम ट्राउरे 14 मार्च 1988 को बर्कीना फासो के देही इलाके बांडोकुई में पैदा हुए, एक ऐसे मुल्क में जहां गुर्बत, सियासी अदम इस्तेहकाम और गैर मुल्की इन्हसार रोजमर्रा की हकीकतें थी। एक सादा खानदान से ताल्लुक रखने वाले ट्राउरे ने बचपन ही से कौम की तकलीफें महसूस की और यही एहसास उन्हें फौज में ले आया। दौरान तरबियत उनकी दयानतदारी, जज्बा और क़यादत की सलाहियतों ने आला अफसरान को मुतासिर किया। बतौर कप्तान उन्होंने फौज की एलीट कोबरा यूनिट में खिदमत अंजाम दी, जहां दहशतगर्दी के खिलाफ महाज़े जंग पर लड़ते हुए उन्होंने ज़मीनी हक़ाइक़ को करीब से देखा। उन्होंने मुशाहिदा किया कि किस तरह बदउन्वान सियासी क़यादत की नाअहली ने आवाम को भूख और अदम तहफ़्फ़ुज़ में धकेल दिया है। यही तजुर्बात उनकी सोच को एक आम सिपाही से बढ़ाकर एक इनकलाबी रहनुमा में ढालते गए जो मसले की जड़ को समझकर हकीकी तब्दीली लाने का अज़्म रखते थे। 2022 बर्कीना फासो के लिए सियासी और सिक्योरिटी बहरान का बदतरीन साल था। मुल्क का बड़ा हिस्सा दहशतगर्द गिरोहों के कब्जे में था और जनवरी में लेफ्टिनेंट कर्नल पॉल हेनरी डैम्बिया ने फौजी बगावत की मगर आवाम को तहफ़्फ़ुज़ देने में नाकाम रहे और हालात मज़ीद बिगड़ गए। इसी बेचैनी के माहौल में 30 सितंबर 2022 को कैप्टन इब्राहिम ट्राउरे ने नौजवान फौजी अफसरान के साथ एक और मुदाखलत की जिसका मकसद सिर्फ इक़्तिदार की तब्दीली नहीं बल्कि रियासत की मुकम्मल समत बदलना था। महज 34 वर्ष की उम्र में इक़्तिदार संभालने वाले ट्राउरे ने आते ही रिवायती निज़ाम को चैलेंज किया और एक ऐसा इनकलाबी विजन पेश किया जो नए अफ्रीका की बुनियाद रखता है। इक़्तिदार संभालते ही ट्राउरे ने बर्कीना फासो की खारजा पॉलिसी में एक बड़ी तब्दीली की। उन्होंने ऐलान किया कि जब तक नौआबादियाती बाक़ियात और गैर मुल्की असर रसूख का खात्मा नहीं होगा, अफ्रीका हकीकी खुदमुख्तारी हासिल नहीं कर सकता। Listen up, because I'm only going to say this once. My name is Ibrahim Traore, President of Burkina Faso, and I'm here to tell you something that's been burning in my heart and in the hearts of millions across Africa. इसी सोच के तहत उन्होंने फ्रांस के साथ तवील अस्करी ताल्लुकात खत्म करते हुए फ्रांसीसी फौज और सफीर को मुल्क छोड़ने का हुक्म दिया, एक ऐसा फैसला जिसने पेरिस में तशवीश की लहर दौड़ा दी। ट्राउरे ने वाज़ेह किया कि उनकी जंग फ्रांसीसी आवाम से नहीं बल्कि फ्रांस की साम्राज्य पॉलिसी से है। उन्होंने मगरिब से फासला बढ़ाकर खारजा पॉलिसी का रुख रूस और दीगर गैर मगरबी ताकतों की तरफ मोड़ दिया। रूस के साथ दिफाई और तिजारती रवाबित को फ़रोग देना इसी हिकमत अमली का हिस्सा था। अफ्रीका में इसे जुर्रतमंदाना कदम कहा गया जबकि मगरबी मीडिया ने इसे रूसी असर रसूख का फैलाव करार दिया। ट्राउरे का विजन महज कौमी हदूद तक महदूद नहीं था। वो समझते थे कि
افریقہ کی اصل طاقت اس کے اتحاد میں ہے۔ اسی سوچ کے تحت انہوں نے مالی اور نائجر کی ہم خیال فوجی حکومتوں کے ساتھ 16 ستمبر 2023 کو ساحل ریاستوں کا اتحاد یعنی الائنس آف ساحل اسٹیٹس قائم کیا۔ ابتدا میں یہ اتحاد مشترکہ دہشت گردی کے خطرات سے نمٹنے کے لیے دفاعی معاہدہ تھا، مگر جلد ہی یہ ایک سیاسی، معاشی اور نظریاتی بلاک میں بدل گیا۔ اب یہ اتحاد صرف سیکیورٹی کا پلیٹ فارم نہیں بلکہ نو آبادیاتی نظام کے خلاف مزاحمت، سیاسی شعور اور حقیقی خود مختاری کی علامت بنتا جا رہا ہے۔ اس کا حتمی مقصد ایک ایسی کنفیڈریشن ہے جو مشترکہ کرنسی، پاسپورٹ اور مربوط معیشت کی بنیاد رکھے۔ سیکیورٹی بحران سے نمٹنے کے لیے ٹراورے نے روایتی طریقوں سے ہٹ کر عوامی شرکت پر مبنی حکمت عملی اپنائی۔ VDP یعنی رضاکاروں کی دفاعی فورس، انہوں نے اس فورس کو بڑے پیمانے پر فعال کیا اور ہزاروں عام شہریوں کو بنیادی عسکری تربیت دے کر ہتھیار فراہم کیے گئے تاکہ وہ اپنے دیہات اور قصبوں کا دفاع خود کر سکیں۔ یہ پوری قوم کی جنگ کا تصور تھا جس کا مقصد ہر شہری کو ملک کے دفاع میں حصے دار بنانا تھا۔ RIB یعنی ریپڈ انٹروینشن بٹالین، یہ ایک ایلیٹ فورس تشکیل دی گئی جو دہشت گردوں کے خلاف تیز رفتار اور فیصلہ کن کارروائیوں کے لیے تربیت یافتہ ہے۔ اگرچہ ان اقدامات کے باعث کئی علاقوں میں سیکیورٹی کی صورتحال بہتر ہوئی اور دہشت گردوں کو پسپائی اختیار کرنی پڑی، تاہم کچھ بین الاقوامی انسانی حقوق کی تنظیمیں VDP کے کردار، ماورائے عدالت گرفتاریوں اور سخت گیر پالیسیوں پر سوالات اٹھاتی ہیں۔ ٹراورے کے حامیوں کا موقف واضح ہے کہ یہ ملک کی بقا اور سالمیت کی جنگ ہے اور ایسے حالات میں غیر معمولی اقدامات ناگزیر ہوتے ہیں۔ ابراہم ٹراورے کا سب سے بڑا اور دیرپا ویژن ایک متحد، خود مختار اور غیر نو آبادیاتی افریقہ کا قیام ہے۔ ان کے مطابق جب تک 54 افریقی ممالک ایک دوسرے سے منقسم اور بیرونی طاقتوں کے معاشی اور سیاسی مفادات کے اسیر رہیں گے، تب تک وہ اپنی تقدیر خود نہیں لکھ سکیں گے۔ ان کے ویژن کے چند اہم نکات درج ذیل ہیں۔ ایک متحد افریقی حکومت ایک ایسی وفاقی یا کانفیڈرل حکومت جو مشترکہ خارجہ، دفاعی اور معاشی پالیسیاں بنائے۔ ایفرو منی، ایک مشترکہ براعظمی کرنسی جو فرینک جیسے نوآبادیاتی مالیاتی نظاموں کو ختم کر دے اور افریقہ کو IMF اور ورلڈ بینک کی غلامی سے نجات دلائے۔ افریقی پاسپورٹ، ایک واحد پاسپورٹ جو تمام افریقی شہریوں کو براعظم کے کسی بھی ملک میں بغیر ویزا سفر اور کام کرنے کی آزادی دے۔ وسائل پر قومی ملکیت، قدرتی وسائل جیسے تیل، سونا، کوبالٹ، یورینیم پر ملٹی نیشنل کمپنیوں کی بجائے قومی اور براعظمی کنٹرول قائم کرنا تاکہ اس کی آمدنی عوام پر خرچ ہو۔ I'm here to fight for my people, for our dignity and for our future. And I know I'm not alone. After I spoke, something incredible happened. براعظمی سطح پر آزاد تجارت کو فروغ دینا اور ایک ایسی صنعتی بنیاد قائم کرنا جو افریقہ کو خام مال برآمد کرنے والے خطے سے ایک پیداواری طاقت میں بدل دے۔ پالیسی سازی اور قیادت میں نوجوان نسل کو آگے لانا، کیونکہ ٹراورے کے نزدیک افریقہ کا مستقبل اس کی نوجوان آبادی کے ہاتھ میں ہے۔ یہ تمام عناصر نئے افریقہ کی بنیاد بناتے ہیں، ایک ایسا براعظم جو خود انحصار، باوقار اور عالمی طاقتوں کے رحم و کرم سے مکمل طور پر آزاد ہو۔ ٹراورے کا نظریہ خلا میں پیدا نہیں ہوا۔ ٹراورے کے سب سے بڑے نظریاتی پیشرو خود برکینا فاسو کے انقلابی رہنما تھامس سنکارا ہیں۔ سنکارا، جنہیں افریقہ کا چی گویرا کہا جاتا ہے، انہوں نے اپنے ملک کا نام اپر وولٹا سے تبدیل کر کے برکینا فاسو یعنی ایماندار لوگوں کی سرزمین رکھا تھا۔ انہوں نے بدعنوانی کے خلاف جنگ لڑی، خواتین کو بااختیار بنایا اور مغربی تسلط کو چیلنج کیا۔ ٹراورے کا سرخ بیرٹ پہننے کا انداز، ان کا سادہ طرز زندگی اور ان کے انقلابی نعرے براہ راست سنکارا کی یاد دلاتے ہیں۔ ٹراورے در حقیقت اسی ادھوری انقلاب کو مکمل کرنے کی کوشش کر رہے ہیں جسے 30 سال پہلے ختم کر دیا گیا تھا۔ ٹراورے کے مطابق حقیقی آزادی اس وقت تک ناممکن ہے جب تک کرنسی خود مختار نہ ہو۔ مغربی اور وسطی افریقہ کے 14 ممالک آج بھی فرانسیسی فرانک استعمال کرتے ہیں۔ یہ کرنسی یورو سے منسلک ہے اور اس کی پالیسیاں فرانسیسی خزانے کے کنٹرول میں ہیں۔ ان ممالک کو اپنے زر مبادلہ کے ذخائر کا 50% فرانسیسی مرکزی بینک میں رکھنا پڑتا ہے۔ ٹراورے اسے معاشی غلامی کی بدترین شکل قرار دیتے ہیں۔ ایفرو منی کا نظریہ اسی غلامی کو توڑنے کا اعلان ہے تاکہ افریقہ اپنی مالیاتی پالیسیاں خود بنا سکے اور اپنی معیشتوں کو حقیقی معنوں میں آزاد کر سکے۔ صدر ٹراورے نے اپنی قیادت کو صرف افریقی مسائل تک محدود نہیں رکھا،
उन्होंने आलमी सतह पर मजलूमों के लिए आवाज उठाई, खास तौर पर फलस्तीनी कॉज के लिए। उन्होंने गजा में इसराइल मजालिम की खुलेआम मजम्मत की और आलमी बरादरी से फौरी जंगबंदी का मुतालिबा किया। एक ऐसे वक्त में जब बेशतर अरब और मुस्लिम ममालिक मसलहत की चादर ओढ़े खामोश थे, ट्राउरे ने जुर्रत के साथ फलस्तीनियों के हक में आवाज बुलंद की। इस इक़दाम ने उनकी साख न सिर्फ अफ्रीका बल्कि पूरी इस्लामी दुनिया और ग्लोबल साउथ में एक निडर और उसूल परस्त रहनुमा के तौर पर मुस्तहकम कर दी। मुत्तहिद अफ्रीका का ख्वाब जितना हसीन है, उसकी राह उतनी ही कठिन है। ट्राउरे और उनका विजन को कई संगीन चैलेंजेस का सामना है। अंदरूनी सियासी कशमकश पर हर मुल्क के अंदर मौजूद मराहत याफ्ता तबके और रिवायती सियासतदान इस इनकलाबी तब्दीली की मुज़ाहमत करेंगे। आलमी ताकतों की मुखालफत फ्रांस, अमरीका और दीगर मगरबी ताकतें अफ्रीका में अपने मुआशी और स्ट्रैटेजिक मफादात को आसानी से नहीं छोड़ेंगी। वो सफारती दबाव, इक्तसादी पाबंदियों और अंदरूनी अदम इस्तेहकाम पैदा करने की कोशिश कर सकती हैं। मुआशी बहरान, दहशतगर्दी के खिलाफ जंग और मुआशी इस्लाहात के लिए बहुत बड़े वसाइल दरकार हैं, जबकि उन ममालिक की मईशतें पहले ही दबाव का शिकार हैं। इदारा जाती कमजोरियां बरे-आज़मी सतह पर मौसर और गैर जानिबदार इदारों का फुकदान इत्तेहाद की राह में एक बड़ी रुकावट है। लेकिन ट्राउरे का पैगाम वाज़े और दो टोक है, या तो हम अपनी बका की जंग लड़ेंगे या हम हमेशा के लिए गुलामी में डूब जाएंगे। इंतखाब हमारा है। ट्राउरे की बेपनाह मकबूलियत की एक बड़ी वजह उनकी शख्सियत है। फौजी वर्दी में मलबूस सुर्ख बैरेट पहने वो एक रिवायती सदर के बरक्स एक इनकलाबी कमांडर नजर आते हैं। उनकी सादा तर्ज जिंदगी, दो टोक और बेबाक गुफ्तगू और सोशल मीडिया के जरिए नौजवानों से बराह रास्त मुखातिब होने की सलाहियत ने उन्हें अफ्रीका की नौजवान नस्ल का हीरो बना दिया है। वो नौजवानों के लिए एक उम्मीद की किरण है, जो ये साबित करती है कि क़यादत के लिए उम्र नहीं बल्कि विजन और हिम्मत की जरूरत होती है। सवाल ये है कि क्या अफ्रीका वाकई मुत्तहिद हो सकता है? इसका जवाब हाँ में है, अगर क़यादत अब्राहम ट्राउरे जैसे नडर, दयानतदार और बसीरत अफरोज अफराद के हाथ में हो। ट्राउरे का विजन सिर्फ एक जज्बाती नारा नहीं बल्कि एक काबिल अमल जद्दोजहद का खाका है। वो ना सुपर पावर्स के दबाव से घबराते हैं और ना आलमी मीडिया की तनकीद से और ना ही नाकामी के खौफ से। उनकी क़यादत महज बर्किना फासो की तारीख का एक बाब नहीं बल्कि ये पूरे अफ्रीका के लिए एक मुमकिना टर्निंग पॉइंट है। अगर वो कामयाब होते हैं तो ये सिर्फ एक मुल्क की नहीं बल्कि पूरे बरे आज़म की फतह होगी, जो एक ऐसे नए दौर का आगाज करेगी जहां अफ्रीका खुद मुख्तारी, वकार और बराबरी की बुनियाद पर अपना हकीकी आलमी मकाम हासिल कर सकता है। जी नाज़रीन, आज की वीडियो के बारे में अपने फीडबैक से ज़रूर आगाह कीजिएगा। हमें इंतज़ार रहेगा और इसी के साथ इजाज़त दीजिए। अल्लाह हाफ़िज़।